ऐंठी मुरी रे तोर पागा, ए समधी ऐंठी मुरी रे तोर पागा, ए समधी ऐंठी मुरी रे तोर पागा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। अउ संगवारी, आज हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आए हे हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायिका ममता शिंदे जी हे, जिखर मन के हमन ला जो है बहुत सारा गीत जो है आकाशवाणी में जो है लगातार सुने बर मिलथे। ओखर अलावा इखर मन के जो है आकाशवाणी के साथ साथ दूरदर्शन में बहुत सारा गीत लगातार जो है आवत रथे। इखर मन के यदि हमन गीत के बात करन, ज़्यादातर जो गीत हे हमर छत्तीसगढ़ के जो माटी के जो है महक है जो है हमन ला बिल्कुल देखे बर मिलथे। तो आज चर्चा करबो हमन ह इखर मन से अउ गोठ बात के माध्यम से जानबो इखर मन के जो है कला जीवन के शुरुआत कैसे होइस, इखर जीवन के बारे में भी जानबो कि इखर मन के जो है आंतरिक जीवन के बारे में भी जानबो कि इखर परिवार के बारे में जानबो। अउ इखर जो है बहुत कुछ अनसुने जो है बात है, एला आज इंटरव्यू के माध्यम से जानबो संगवारी। तो बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन ममता शिंदे जी से। बहुत बहुत स्वागत है मैम आप मन के, जय जोहार हमर चैनल में। आपो मन ला जय जोहार और मोर मितान के देखइया जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अब आपो ला जय जोहार। जी मैम, आप मन के तो गीत संगीत ला हमन हा जो है बचपन से जो है रेडियो मन में सुनत आत हन और एक से बढ़कर एक गीत आप मन गाए हो। सबले पहले तो आप मन ये बताते हो कि आप मन के जो है जन्म कब के, कहाँ जन्म हो है, बचपन के जो है आप मन थोड़ा याद ताज़ा करते हो। मोर जन्म स्थान है भाई कुसुम कसा। पहली दुर्ग जिला रहिस हे, अब बालोद जिला हो गए हे। और वहीं मोर पढ़ाई लिखाई सब वहीं होए हे। वर्तमान में तभी दुर्ग में आ गए हन हमन हा, बाकी मोर जन्म स्थल, मोर पढ़ाई लिखाई सब वही तरफ होए हे, कुसुम कसा और दल्ली राजरा बालोद में, ऐसे करके। पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे आप मन के? मैं पढ़ाई करे हूँ, बीए करे हूँ मैं हा अपन दल्ली राजरा में। वहाँ पे कॉलेज रहिस हे। जी। वहाँ पे, ओकर बाद फिर मैं हा संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ से डिप्लोमा ले हूँ शास्त्रीय संगीत में और लोक संगीत में। जी। तो ऐसे मोर पढ़ाई लिखाई होए हे भाई। जी। है ना? बचपन के यदि बात करन मैम, बचपन कैसे टाइप के आपके बीते हे, थोड़ा ताज़ा करते हो। मोर बचपन बीते भाई, मैं थोड़ा, मोर पिताजी रहिस हे। जी। वो हा ज़्यादातर हमन ला संगीत के क्षेत्र में लाए के बहुत ही रहिस हे बचपन से ही। जी, जी। तो ओकर हिसाब से संगीत के क्षेत्र में ज़्यादा मोर रुचि नहीं भी रहिस हे, रहिस भी हे। मोर पिताजी हा, मतलब, संगीत के क्षेत्र में मोर लड़की आही, मोर बेटी आही, ऐसे करके ज़्यादातर हमन ला वही क्षेत्र में लाए। तो वैसे रहिस हे, थोड़ा डरपोक टाइप के भी रहे हूँ मैं बचपन में। जी, जी। लेकिन मोर पिताजी हर पल, हर समय, मतलब, आज के ज़माना में उंगली लेके चलना सिखाथे अपन लइका ला। तो ऐसे उंगली लेके चलाइस उहाँ, लेकिन मैं थोड़ा सा डरपोक टाइप के रहे हूँ, तो ओकर कारण ना वो मोला ये क्षेत्र में लाए तो मैं बहुत पीछे जाऊँ। संगीत के क्षेत्र में आए बर थोड़ा सा मैं जी, जी, तो जैसे यदि हमन बात करन तो आप मन के जो बचपन है, बचपन से ही जो है पिताजी के माध्यम से संगीत के क्षेत्र में आए के शुरुआत होइस हे। थोड़ा सा एला अच्छा से विस्तार से बताते हो कि कैसे आपके जो है पिताजी के पहले आप मन ह थोड़ा परिचय देते हो, ओकर बाद। मोर पिताजी रहिस हे यहाँ के वरिष्ठ गीतकार स्वर्गीय चमन शिंदे जी, जी। जिकर अभी 2014 में स्वर्गवासी हो गिन हे। लेकिन मोला मोर पिताजी के ही कारण ये क्षेत्र में मोला आए के सौभाग्य प्राप्त होइस हे। जी। काबर कि बचपन से ही मैं देखे मोर पिताजी ला कि बहुत ये क्षेत्र में संघर्ष करे हे। और ओला गीत लिखत, ओला वही, मतलब, देखो मैं हा अपन संगीत के क्षेत्र में बहुत रुचि रखे हो। जी। तो वही रुचि ल देख के महूँ ये क्षेत्र में आए हूँ। और आप चलते छो अभी तक के दे देखो। तो शुरुआती दौर में मैम यदि हमन बात करन तो कते संस्था से आप मन के जो है जुड़ाव रहिस हे और अभी तक से कतेक संस्था में आप मन हा करे हो काम? बचपन में मैं तो 7 साल के उम्र से ही मैं हा मंच में आ रहे हूँ, लेकिन वो मोर बाल मंच रहिस हे। तो हमर यहाँ पिताजी रहिस हे दाऊ स्वर्गीय महासिंह चंद्राकर, ममता चंद्राकर के पिताजी। ओकर टीम रहिस सोनहा बिहान, वहाँ बाबूजी जुड़े रहिस हमर एक पिताजी हा। जी। तो वहीं मोला लाइस 7 साल के उम्र में। तो वहीं से मोर, मतलब, बाल कलाकार के रूप में वहीं से शुरुआत करे रहे हूँ मैं हा। जी, जी। तो वही मोर शुरुआत रहिस हे भाई फर्स्ट। ओकर बाद फिर मैं हा फिर आना, फिर जाना, थोड़ा दाऊ जी से बहुत मोला सीखे ल मिलिस भाई। जो मोर शुरुआती, मोर घर में मोर तो थोड़ा सा पारिवारिक, ऐसे बतात हँव, मतलब पारिवारिक ऐसे रहिस हे कि मोर माता जी रहिस ना, मोर मतलब, वो हा मराठी एक रहिस हे थोड़ा सा, तो हिंदी गाना ये सब हमन गान हमन घर में। लेकिन जब मैं वहाँ गेंव सोनहा बिहान में, तो वहाँ फिर मोला लोक संगीत के जानकारी होइस। और मोर पिताजी तो छत्तीसगढ़ी राइटर रहिस हो, छत्तीसगढ़ के। तो फिर वहाँ से मोला छत्तीसगढ़ी गाए के वो मिलिस, मतलब सिखाइस मोला दाऊ जी हा। तो वहीं से मैं शुरू करेंव मैं हा। ओकर बाद फिर मैं हा कुछ दिन के बाद अपन पढ़ाई लाइन में थोड़ा सा हो गेंव। ओकर बाद मैं हा यहाँ भिलाई में लोक मंजरी पुन्नू यादव जी के ओकर संस्था में आएंव, ओकर संस्था में आएंव और वहाँ से मोर सही पहचान मिलिस मोर लोक मंजरी से। ओकर बाद फिर तीजन बाई, डॉक्टर तीजन बाई के टीम रहिस मनमोहना, वहू में गे हों। ऐसे तैसे करके बहुत सारा टीम में घूमेंव भाई। ओकर बाद फिर मैं आज स्वयं के टीम हे मोर सुर संझा करके, ओला मैं लेके चलत हूँ निरंतर, मोर चलतेच हे कार्यक्रम ह। जी, जी, अभी भी वर्तमान में मतलब आप मन कार्यक्रम देथव? हाँ, अभी मोर सुर संझा टीम हे खुद के, तो ओमे मोर चलत हे मोर कार्यक्रम ह। बाकी ऐसे मोर रहिस हे संघर्ष, मतलब संघर्ष तो नहीं करेंव भाई, मोर बाबूजी मोर हर पल साथ रहिस हे। जी, जी। अरे संघर्ष तो नहीं कहँव, लेकिन जो भी ऊंच नीच रहिस हे, तो बहुत सारा टीम में काम करे हूँ और पूरा ऑल इंडिया में कार्यक्रम दे चुके हूँ। जी, जी। विदेश जाए के बचे रहिस हे, तो पता नहीं, अब राजनीति बहुत होथे यहाँ छत्तीसगढ़ में, तो ओकर तहत में रुक गेंव मैं ह। नहीं तो दो तीन बार हमन मन के विदेश के मतलब आ गे रहिस हे, लेकिन कुछ कारणवश रुक गेन भाई। होते होते रह हाँ, रह गेन, तो वही बचे हे। बाकी ऑल इंडिया में हाँ कार्यक्रम दे चुके हूँ। जी। मैम, ऐसे तो आप मन के गीत ला हमन हा अलग-अलग सब जगह में सुनथन, यूट्यूब, रेडियो के माध्यम से। आज साक्षात आप मन के बीच में बैठेन, तो एक आध ठो हमर दर्शक मन ला दो लाइन गुनगुना देतेव, आप मन के आकाशवाणी में जो गीत हमन ला जो सुने बर मिलथे। हाँ भाई, ठीक है। तो मोर पिताजी के ही गीत हरे, गात हूँ। और मैं सबसे पहले बता देत हूँ आप मन ला कि मोला इतना सर्दी खांसी है, अभी कार्यक्रम से आए हूँ, तो जैसे भी अपन मैं गात हूँ भाई, है ना? जी। मोर मयारू मैना चलना कुसुम के बाजार, मोर मयारू मैना चलना कुसुम के बाजार। भरमही संगी जहुरिया, भरमही संगी जहुरिया, ठट्ठा करही ता। मोर मयारू मैना चलना कुसुम के बाजार, मोर मयारू मैना चलना कुसुम के बाजार। क्या बात है, वाकई में बहुत सुरीला जो आप मन के मधुर आवाज़ है, निश्चित रूप से आज भी जो है तरोताज़ा है। जैसे आप मन के आकाशवाणी में जब पदार्पण होइस हे, कौन से जो है जैसे गीत के शुरुआत करे हो, मतलब आकाशवाणी में आपके रिकॉर्डिंग होइस, कुछ याद है आप मन ला, कतेक साल पहले की बात होही? मैं हाँ 2012 में, 2009 में भाई, 2009 में मैं हाँ आकाशवाणी के स्वर परीक्षण होइस मोर। फिर ओकर बाद मोला बुलाइन ओमन ह रिकॉर्डिंग में, तो सबसे फर्स्ट पहली गीत गाए रहेंव मोर बाबूजी के ही गीत चलथे, काबर के मोर पिताजी स्वर्गीय चमन सिंह जी ह वहाँ के रजिस्टर्ड राष्ट्रपति द्वारा मनोनीत गीतकार हे। जी, जी। आकाशवाणी में। तो प्रायः उकरे गीत ला मैं गाथों। जी। तो बाबूजी के ही गीत रहिसे, अमरैया मा कोयली कुहुके, अमरैया मा कोयली कुहुके, हाँके पार के बलाए, आ रे संगी आ ना रे, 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 आ रे संगी आ ना रे। ये गीत से मोर शुरुआत करे रहेंव भाई। जी, जी। तो बहुत ये भी होइसे, मतलब जाने भी कुछ लोग हा। नहीं, नहीं, बिल्कुल आप मन के गीत ह बिल्कुल अभी सरलग हमन ला जो है रेडियो में सुने बर मिलथे। मैम, यदि हमन बात करन तो आप मन के जो है लगभग सबो प्रकार के गीत मिला के, चाहे वो आकाशवाणी के बात करन, चाहे ऐसे जो आप मन स्टूडियो में रिकॉर्डिंग कराए हो, कतेकन गीत आके आप मन में जो है अपन आवाज़ दे हो? जैसे रिकॉर्डिंग तो हो गई भाई मोर, कम से कम वही हो गई होही, सबसे 80-90 हो गई होही। जी। मोर पिताजी के 200 गीत हे अभी छत्तीसगढ़ी में लिखित रचना हे, लेकिन बहुत सारा गीत बचे हे, बाकी वही हो गइस हे भाई, 100 गीत के रिकॉर्डिंग तो हो गए हे। कुछ गीत ला जानत हे लोगन ह, कुछ गीत दब चुके हे, जी। तो ऐसे करके कुछ गीत ला अभी मैं लाहूँ मार्केट में, ऐसे टाइप के हे भाई, लेकिन बहुत गीत निकल चुके हे मोर, जी, जी। है ना? जी। अब आप मन अपन पिताजी के जिक्र करे हो मैम, तो वाकई में आप मन के जो पिताजी स्वर्गीय चमन शिंदे जी, ओखर मन के जो योगदान है हमर छत्तीसगढ़ी गीत संगीत में, ओखर योगदान काफ़ी है बे। हमर यदि बात करन, बहुत फेमस फेमस गीत के ओमन जो है रचना करे। कुछ चर्चा करना चाहो हमर दर्शक मन से ओखर गीत के बारे में? हाँ भाई, अभी जैसे केदार यादव जी, जैसे स्वर्गीय केदार यादव जी, वो एक ठन गीत ला बना रहिस संगीत, तो अभी उमन गाथे, उमन भी, साधना भाई मन ह, तो वो गीत ला थोड़ा सा मैं गुनगुनात हूँ। जी, जी। बैरी पैरी बाजे, मोला डर लागे, कैसे जावों संगी मैं तोर तीर, कैसे जावों संगी मैं तोर तीर। बैरी पैरी बाजे, मोला डर लागे, कैसे जावों संगी मैं तोर तीर, कैसे जावों संगी मैं तोर तीर। तो केदार भैया जी के संगीत में ये रहिस हे गाना हा। तो ऐसे टाइप के है भाई, बहुत सारा गीत है। अब मैं कैसे बताऊँ, मतलब बहुत सारा गीत है बाबूजी के, जी, जी। है ना? तो उखर मन के गीत जो लिखे हे ओमन हा, तो छत्तीसगढ़ के हमन यदि बात करन तो जो जितना भी हमर छत्तीसगढ़ के प्राय प्राय जो सीनियर गायक गायिका है, उखर मन के गीत ला जो है गाए हुए है। हाँ, हाँ, जैसे ममता चंद्राकर जी हैं, वो गाए हैं काली के मड़ई ला। मिथिलेश साव जी, संगवारी रे मोला सुरता मा डारे, कुलेश्वर भैया भी गाए हे संगवारी मोला सुरता मा डारे करके। बहुत सारा गीत खुमान साव जी के संगीत निर्देशन में हाय कांटा गड़ गे, बहुत प्रसिद्ध गीत है। जी, जी। बहुत सारा गीत है भाई, अब अचानक तो अभी नाम भी नहीं आए मोला, जी। लेकिन बहुत झने गाए हैं यहाँ के वरिष्ठ गीतकार मन, गायक मन हा, पुष्पलता नेताम, मिथिलेश भैया और वर्तमान में सुनील सोनी, एमन भी सब झने गाए हैं, जी, जी। बाबूजी गीत ला। जी। तो ऐसे टाइप के है भाई। तो, जी। प्राय सब झन, मतलब हर मंच में चलथे उनकर गीत ह। और एक ठन गीत तो इतना फेमस है, एक गोटी मारो रे। जी, जी, बिल्कुल। तो वो भी पूरा चलथे सब संस्था में। तो आजकल ही मोला थोड़ा सा दुख लगथे कि कोई बताए नहीं कि वो लिखे हे, एकर गीत हे, ऐसे बताए में का होथे लोगन ला? जी, जी। तो बताए नहीं लोगन ह। तो यही सब चीज़ थोड़ा सा ये हरे भाई। जी, जी। तो यही चाहत हूँ कि सब ला समझो, गीतकार ला भी मान दो, गवैया मन ला ही मान दो। ये नहीं कि मैं चमन शिंदे के बेटी हूँ करके बोलत हूँ, जी। मैं हर गीतकार ला बोलत हूँ। जतना गीतकार यहाँ के जो वरिष्ठ गीतकार रहिन हे, मुरली चंद्राकर जी रहिन हे, मुकुंद कौशल जी रहिन हे, बहुत सारा गीतकार, तो ओकर सबके गीत आवत हे, तो ओला नाम ला बताओ ओकर मन के। जी। सिर्फ नाम भाई, तो ओमन नाम में ही जिंदा रथे वो गीतकार मन ह। तो एला तो कम से कम ऐसे करके मोर वही थोड़ा सा ना दुख लगथे कि इतना सारा गीत लिखे तो मोर बताए पड़थे, मोर बाबूजी लिखे, मोर बाबूजी लिखे, तो ये सब अच्छा नहीं लगे मोला। जी, हाईलाइट नहीं हो पाए कहीं ना कहीं, और कई ऐसे जो है यूट्यूब वगैरह मन में भी जैसे डले रहथे तो कई जगह नाम भी नहीं दे रहा है, ऐसे भी होथे। दूसरा के नाम दे देथे। जी, जी। तो वहाँ पे दुख होथे भाई कि जैसे मैं भी जिंदा हूँ, मैं तो नहीं मरे हूँ ना, मतलब मोर पिताजी के मैं अपन लेके चलत हूँ, तो मैं तो अभी जिंदा हूँ भाई। हाँ भाई, मैं भी रहते हूँ, जैसे अउ सब गीतकार मन के, तो बेचारा मन के सामने लाए बर कोई नहीं है। अरे मैं तो हाँ हूँ, तो मैं जब देखता हूँ यूट्यूब में कि मोर पिताजी के नाम भी नहीं रहा वो जगह में, तो वहाँ पे बहुत दुख होथे मोला कि छत्तीसगढ़ सबसे बढ़िया हरे, लेकिन छत्तीसगढ़ में सबसे बढ़िया और सबसे सुकून देने वाला संगीत के लाइन होथे। बिल्कुल। तो संगीत के लाइन में तो बढ़िया एक भाई, राजनीतिक तहत देख लो, चाहे कहीं भी जाओ, लेकिन संगीत ला सबसे मेन समझना चाहिए। बड़े बड़े नेता बन जाओ, कुछ भी बन जाओ, डॉक्टर इंजीनियर बन जाओ, लेकिन संगीत सबके मन ला लुभाथे। तो वही संगीत के क्षेत्र में जो सही पहचान, सही कलाकार, तेकरो मन के सम्मान करो, ये मतलब मोला थोड़ा सा ये लगथे। जी, बिल्कुल। तो अब बतात हूँ भाई, आपो मन ला, आपो मन इतना मस्त काम करत हो, तो सही में सही सही कलाकार हे, तेकर मन ला सामने लाओ और बढ़िया नाम पहचान दो। हमर छत्तीसगढ़ बहुत बड़े हरे संगीत के क्षेत्र में, बहुत मतलब ना यहाँ इतना खजाना है संगीत के, के निकालहू ना तो सात जन्म निकल जाही आपके, है ना। तो जो गीतकार बेचारा मन हा पारंपरिक कर देथे, नहीं जाने तहाने तो पारंपरिक कैसे कर देथो भाई? ओमन तो बेचारा मन लिखे हैं, कुछ ना कुछ तो होही करे। और सही सही बताओ, जो यहाँ के वरिष्ठ वरिष्ठ कलाकार बैठे ना, वही मन सब ये कर देते हैं। तो ये सब चीज़ें थोड़ा सा मोला जमे नहीं, जी, जी, दुख लगथे। बिल्कुल, आप मन के जो कहना है उचित है, निश्चित रूप से जेन हकदार है, जो मान सम्मान के, जो नाम के, हाँ, हाँ। बिल्कुल मिलना चाहिए। मिलना चाहिए भाई। मैम, आप मन हा छत्तीसगढ़ के बहुत सारा जैसे गायक मन के साथ भी गाए हो, कुछ अनुभव साझा करना चाहो, जैसे वरिष्ठ गायक मन के साथ गाना गाओ तो उखर मन के अनुभव? मिथिलेश भैया से, स्वर्गीय मिथिलेश भैया के साथ भी मैं गाना गाए हूँ, संगवारी रे। तो बहुत अच्छा भैया के रहा है। मैं छोटे रहे हूँ, फिर भी भैया मोला पूछतिस, "ममता, एदे मैं ला कैसे गाऊँ?" ऐसे, मतलब, इतना वरिष्ठ कलाकार जे हा किंवदंती, यहाँ छत्तीसगढ़ के किंवदंती कहे जाए, वो बेचारा आज तो दुनिया में नहीं है, लेकिन बहुत महान सिंगर रहिस मोर हिसाब से। तो वो है ना, कुछ चीज़ ला मोला पूछे, काबर बाबूजी के रिकॉर्डिंग रहिस, मैं गे रहे हूँ, तो पूछत हे, "ममता, ऐसे गाना।" मैं कहा, "भैया, मैं आप ला कैसे बताऊँ?" ये मोर बोले ल पड़ गइस भैया ला। तो ऐसे टाइप के सुनील सोनी जी के भी साथ गाए हूँ गाना, तो ऐसे टाइप के सबके साथ अब गाए हूँ, अभी गाते भी रहूँ, अभी तो हौज भाई में है। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, है ना? सुनना है मैम आप मन ला। जैसे यदि बात करन छत्तीसगढ़ी लोकगीत के हमन जिक्र करथन तो गाँव गंवई के एकदम ठेठ हमन ह भाषा ला ओमे जो है सुने बर मिलथे। आप खुद जो है गाँव में पले बढ़े हो, और यदि बात करन तो मूल रूप से आप मन ह भले छत्तीसगढ़ी नो हो आप मन ह, लेकिन एक जो हमर छत्तीसगढ़ी के जो भाखा है, संस्कृति के पकड़ आप में जो है काफ़ी जो है दिखाई देथे। कैसे टाइप के ये विधा से जब जुड़े हो तो आप मन लिए कतेक चुनौतीपूर्ण रहिस हे? चुनौतीपूर्ण तो नहीं रहिस हे, काबर कि मोर पिताजी ऐसे रहिस ना कि बचपन में बताए ना, हमन मतलब महाराष्ट्रियन हरन भाई, लेकिन ना छत्तीसगढ़ी ही बोलना कहे। जी, जी। है ना? एती मतलब अपन आप ला बताओ मत, जहाँ के नमक खाओ, उनकर गुण गाओ। तो छत्तीसगढ़ी बोलना है और छत्तीसगढ़ी लेके ही चलो मैं। जी। बहुत झन तो बोलथे कि छत्तीसगढ़ी नो है ममता शिंदे, ऐसे बोलथे, जबकि मोर पिताजी मराठा रहिस हे, मोर माँ भी रायपुर से, मतलब है मोर माँ के सब ये है, परिवार के मन ह महाराष्ट्र से, लेकिन ना छत्तीसगढ़ी ला हमन ह शुरू से तो मोला ज़्यादा तकलीफ नहीं होइस। और अब मोला पुराना गाना, जैसे कि यहाँ के फोक होथे नहीं, जी, जी। वो मोला बहुत बढ़िया लगथे। तो एक ठन मैं सुनात हूँ भाई पुराना गाना। जी, जी। बिहाव होथे छत्तीसगढ़ में, तो ओकर समधी भेंट के। जी, जी, बिल्कुल। ऐंठी मुरी रे तोर पागा, ए समधी ऐंठी मुरी रे तोर पागा, ए समधी ऐंठी मुरी रे तोर पागा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। करर करर तोर मेछा, ए समधी करर करर तोर मेछा। तो मोला जो फोक है ना भाई, वो बहुत मतलब मोला, मोर आत्मा है फोक। जी, जी। अब फोके सिंगर हूँ, वही मैं जिंदा रहूँ, वही मोर अंतिम हो जाही। जी। और वही मोला अच्छा लगथे मोर फोक। जी। फोक ला ही लेके चलना, मोर जो पिताजी ना मोला एके चीज बोले हे। और दाऊ महासिंह चंद्राकर जी भी जो हमला शुरू में जो हमला संगीत के क्षेत्र में लइस बेचारा हा, वो भी बोले कि ठेठ गाओ, फोक गाओ, एती ओती लहराओ और मत गला ला, और सीधा गाओ। अब जे समझही भाई, ते समझही, तो फोक ला ही लेके चलथों भाई मैं, है ना। ज़्यादा मोला आज के माहौल के तो नहीं बोल सकूँ, लेकिन फोक मोला अंतरात्मा में बसे हे मोर। जी। है ना? मैम, अतेक बछर के जो है आप मन के कलाकारी के जो सफर में कोई ऐसे दृश्य आप मन ला याद होही, जो कोई गांव में आप मन ह कार्यक्रम दे बर गे रहे हो, तो कुछ यादगार पल जेन ला ताजा करना चाहो हमर दर्शक मन से? मैं भाई दिल्ली गे रहूँ कार्यक्रम में, वही एक महीना कार्यक्रम रहिस हे गणतंत्र परेड में। तो जैसे कि सब जगह के कलाकार आथे वहाँ पे, तो वहाँ सब जगह कलाकार आ रहिन हे, तो एके ठन गाना ल गाए ओमन ह, मतलब एके ठन ला प्रस्तुति करे ओमन रोज के। जी, जी। एक झनकार कुछ रहिस, नाम ला भुलात हूँ, वहाँ हमन के रोज के रक्षा मंत्रालय के तहत कार्यक्रम होए, तो वहाँ एके ठन विधा में गाए वो गाना ला बस। तो सब कलाकार मन ह, और हमर छत्तीसगढ़ में ऐसे रहे ना कि हमर रोज बदलन गाना ला। अच्छा। कभी कर्मा, कभी ददरिया, कभी रीलो रेंझा, ऐसे मतलब रोज के हमन बतात हन ना, हमन ह 20 दिन, 25 दिन तक अलग-अलग विधा में गायन हमन ह। और वो मन ह नहीं गा सके। तो ये मतलब ना वहाँ के मन अचंभित हो गए कि कैसे तुमन ऐसे ढंग के गाथो, कतना तुम्हारा खजाना है तुम्हारा छत्तीसगढ़ में। तो ये मोला ना आज तक मैं नहीं भूल पाए। और दूसरा, मैं वहाँ जैसे गाना गाओं ना, तो वो रिकॉर्डिंग होथे, रिकॉर्डिंग ला करत हे मन ह, कब अधिकतर रिकॉर्डिंग करके ला रहा है मन ह। जी, जी। तो बाद में जाइन मोर भाई 15 दिन के बाद कि नहीं, ये गायिका है यहाँ पे। तो ये सब बात ह मोला ये लगथे भाई कि कुछ भी रहे, ऐसे मोर पिताजी के आशीर्वाद, भगवान के आशीर्वाद कि 15 दिन बाद जानिन लोगन के गायिका हे करके। ऐसे टाइप के भी हो रहिस हे। और बहुत सारा ये भाई, अब तो मैं बचपन से बताएंव ना, कलाकारी के लाइन में हूँ, और मतलब कार्यक्रम देना देना चलथे मोर, तो बहुत सारा बात हे भाई। तो ये दू ठन बात ऐसे तुम साझा करेंव तो आप मन के साथ। जी, जी। मैम, यदि हमन बात करन, हमर छत्तीसगढ़ में अलग-अलग तीज तिहार में अलग-अलग प्रकार के सब गीत बने बने हे, जैसे अभी आप मन बिहाव गीत गाए हो, कर्मा ददरिया, पंथी, देवारी तिहार आथे त गौरी गौरा, हमर फागुन तिहार आथे त फागुन गीत। तो ऐसे अनेक प्रकार के हमन ला गीत छत्तीसगढ़ में जो है सुने बर मिलथे। सबो तीज तिहार, सबो जो है ऐसे इन कार्यक्रम में, शुभ अवसर में कौन से प्रकार के गीत जो है आप ला ज्यादा प्रभावित करथे, ओखर अनुभव बताते हो? मोला तो सबो गीत प्रभावित करथे भाई, काबर कि मैं मंच के माध्यम से ना सबो गीत ला अपन मंच में गाथों, पारंपरिक चीज ला भी गाथों, लिखित गीत ला भी गाथों। मोला यहाँ के नाचा शैली के जो गीत होथे, जी। अभी बताएंव, मोला एकदम सर्दी खांसी में गा नहीं पात हूँ, लेकिन थोड़ा सा गात हूँ। मोला पता नहीं, नाचा शैली के जो गीत हे पुराना, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। असनांदे गयों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। असनांदे गयों मैं तरिया गंगा जल, गोड़ के गंवा गे बिछिया। वो ऐसी मतलब नाचा शैली गीत भाई, मतलब मोला बढ़िया लगथे अइसन सब गीत मन ह। और बचपन में कहे नाचा अच्छा तो मेन रहिस हे, ओकरे बाद तो लोक मन के शुरुआत होए हे। तो ये सब अच्छा लगथे भाई मोला, हर प्रकार के जो पारंपरिक चीज लोक गायन हे, बढ़िया लगथे मोला। बचपन में आपो मन ह जब गांव में अइसन कार्यक्रम होते तो पहली बोरा दिशा के जगह प्रोग्राम में। बिल्कुल भाई, बिल्कुल। मोर दादी रहिस हे, हाँ। वो इतना ये रहय, शौकीन रहय कि बस जाए बर रहय, मैं देखे ले नाचा वाचा जो भी, नाचा तो पहले गांव बहुत होए। हाँ। तो मोर दादी पहले लेकर डर रहय, भेज दे रहय नौकर मन ला, बिछा के रखे रहय, हमन फिर जान, सुबह सुबह जान, या कभी दादी मन ला राते को उठा दे, "चलो बेटा," ऐसे कहिके, तो ऐसे टाइप के मैं जाऊँ भाई। मैं बहुत देखे सुने हूँ मैं बचपन में। और ऐसे भी मोर पिताजी ऐसे नहीं कि रोके वोके बर, वो तो खुदे क्षेत्र में रहिस हे, तो ऐसे नहीं रहय, बंदिश ऐसे कुछ नहीं। देखना सुनना, रामलीला, ये सब नाचा वाचा बहुत देखे हूँ भाई मैं बचपन में, है ना? तो मैम, मैं यदि बात करन आपके पारिवारिक, अभी तो परिवार में अभी आप मन के कौन कौन रथे? कहाँ से? अभी मोर परिवार में का हे, मोर दू झन भाई हे, यशवंत शिंदे और हेमंत शिंदे, मोर बहन हे एक झने, डॉक्टर माधुरी बाबर। ऐसे के मोर दोनों भाई मन भी डॉक्टर हे। ऐसे करके उनकरे मन के साथ में रहना बसना हे। और हमन ह प्रायः सबो झन हमन कलाकार हन। सब झन। लेकिन अपन अपन फील्ड होथे, ओमन ह थोड़ा मेडिकल फील्ड में चले गए हे, तो ज़्यादा जात नहीं सके ओमन ह, लेकिन है मोर साथ देथे ओमन ह। और जैसे मोर पिताजी मोर साथ दिस हे, आज तक के देतेच हे। आज वो दुनिया में तब भी मोर वो देखत हे मोला, हर समय मोर साथ में हे। वैसी मोर माँ भी हे, वो भी मोर साथ देथे हमेशा। और वैसी मोर भाई बहिनी मन ह, वो सब झन मोर साथ देथे। कोई ऐसे कभी कुछ नहीं, जितना कलाकार आथे मोर घर में, सब ला मान सम्मान सब मन देथे अपन। अब आगे मोर चलतेच हे कार्यक्रम हो, ये बस कोई रोक टोक ऐसे नहीं रहय भाई। जी मैम, अभी आप मन ह तो लगातार प्रोग्राम आप मन के चलत हे और गीत संगीत के लाइन से जुड़े हुए हो, ओखर अलावा आप मन ह निजी जीवन में अउ का बूता करथव? निजी जीवन में मोर कुछ बूता नहीं है भाई, रहिस हे मोर कुछ बूता, सब छोड़ छुड़ा के बैठ गए हूँ। बस ये कलाकारी ला मैं सब चीज माने हूँ और यही मोर दुनिया है। मतलब मोला कोई चीज में मन नहीं है। कुछ दिन तक मैं ह डोंडी लोहारा, वहाँ पे मैं ह परियोजना विभाग में मैं मतलब कार्यरत रहे हूँ। कुछ दिन तक मैं टीचिंग भी करे हूँ अपन गांव क्षेत्र में, जो पहले निकले ना बालवाड़ी वगैरह, वो में तो, लेकिन मैं सब ला छोड़ दे हूँ। अब बस मोला इतना शौक रहय पहले कलाकारी के कि बता नहीं सकों, मतलब कार्यक्रम लग गए, मतलब मोला वो सब ला छोड़ छुड़ा के बैठ गए। मोर पिताजी भी उतना ही नहीं करे, तोर बेटा ये लगन में, ये क्षेत्र में है, तो ये क्षेत्र में जा। लेकिन पता नहीं आज मोला वो चीज़ है ना, मोला फिर याद आत हे, क्योंकि अभी कुछ कुछ ऐसे टाइप के आवत हे ना कलाकारी के लाइन में कि समझ नहीं आय अब एती आगे चलना, हमर मन के पारंपरिक चीज ला लेके चलत हन, तो ये सब दिक्कत जात हे कि मोला नौकरी में रहना रहिस हे, ऐसे टाइप के भी कभी कभी लगथे। थोड़ा सा लगथे भाई कुछ चीज़ ह, बाकी मैं छोड़ चुके हूँ अभी लोक संगीत ही, यही मोर लोक मंच ही मोर सब कुछ है। जी, जी। तो आप मन ह केवल आप मन ह गीत गाथो कि गीत के अलावा कुछ अभिनय है या नृत्य, ऐसे कुछ में आप मन? मैं अभी तो फिलहाल गीत ही गाथों, बाकी मैं ह सब चीज़ में रहूँ मैं ह, मतलब, लोक मंच संस्था में ह एक झरझरा के पात्र करूँ। तो बहुत झन मन ह ना, वो टाइम में जब मैं 17-18 साल के रहे हूँ, तो वो टाइम में ना बहुत झन मन ह हार जीत लगाए कि ये डोकरी है। और मतलब ना ऐसे मेकअप करे, दास अंकल रहे और कुछ अउ बहुत झने जो सर मन रहिन हे, बॉम्बे से आए पुष्पल करके, द्वारका प्रसाद पुष्पल करके आए, तो ऐसे मेकअप करे मोर कि पूरा मतलब वो मैं हूबहू पात्र ला जीवंत करूँ, तो नहीं जाने कोई कि ये डोकरी चे कहाँ है। तो ऐसे मैं पात्र भी करे हूँ और मोला ऐसे मोर कुछ खुशकिस्मती रहिस हे कि मैं डांस वांस भी करूँ पहली सोनहा बिहान में। जी, जी। तो रानी चंद्राकर, ममता दीदी के बड़े बहन, उनकर मन से कुछ कुछ सीखे रहे हूँ। तो ऐसे कुल मिला के मैं ये क्षेत्र में ना हल्का फुल्का सब चीज़ ला जानत हूँ। जी, जी। हल्का फुल्का भाई, एकदम तो नहीं कहा, लेकिन जानत हूँ हर चीज़ भाई। जी, जी। और मैम, आप मन अतेकन गीत गाए हो, तो आप मन के भी एक आध गीत एकदम पसंदीदा होही, जेला ऐसे जो है बेरा बेरा में गुनगुनात हो, जेन लगत होही कि मोर एकदम फेवरेट गीत है, ऐसे करके, तो को गीत के हमर दर्शक मन गुनगुनात हो? हाँ भाई, मोर तो प्राय सबो गीत अब मोर बर तो अच्छा छे, अब मोर चीज गीत है तो। जी, जी। अब वो एक ठन गीत लगा देथों मोर। पंवरी बेधा गे हो बमुरी कांटा रे, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान। भटकों तोर सुध मा खारे खारे रे, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान, जदुआ हर छैला, काबर ते मारे हो नैना बान। क्या बात है मैम, बहुत बहुत सुंदर मैम। मैम, जाए के बेरा होवत हे, हमर मोर मितान चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी अउ अभी के जो है नवा कलाकार मन नवा नवा गीत संगीत बनात कलाकारी क्षेत्र में आना चाहत हे, आप मन के लंबा अनुभव है मैम, कुछ साझा करना चाहू, वो आप मन कुछ संदेश देना चाहू? मैं तो यही संदेश देथूँ भाई, सब झन आओ, बढ़िया क्षेत्र है। जैसे हर विधा रहिथे, मतलब, लड़की लड़का मन ह अलग-अलग फील्ड में जाना चाहथे, लेकिन ये संगीत के क्षेत्र में बहुत अच्छा यह प्लेटफॉर्म हवे कुछ करे बर। आज तो यहाँ पर कलाकारी में बहुत लोगन ह पैसा भी बहुत कमात हे, है ना? जी, जी। तो सब ला मैं आना चाहत हूँ, लेकिन अपन पुराना चीज ला लेके आए, जी। पुराना चीज ला सीखें। बहुत बड़े-बड़े कलाकार अभी हैं बेचारा मन जिंदा हैं, उनकर मन पास जाके बढ़िया सीखें, पढ़ें, गुने ओमन ला, क्योंकि ऐसे ऐसे कलाकार अभी भी हैं भाई, गांव-गांव में जाके देखना, बहुत अच्छा अच्छा कलाकार। तो ये मत समझे कि हम नया ला लेके चलबो, नया ला लेके चलहू तो नया तो नया हो जाही। जी। अपन माँ बाप तो मेन वही है ना भाई, जो हमन पुराना चीज है वही मन ला, जी। तो उहू लेके चलो, नयापन ला भी, मैं सब झन ला बने कहथों भाई, सब पुराना कलाकार ला लेके चलो, नया जो आज के मन ह जानबे नहीं करे पुराना चीज ला, तो उला जानो और समझो और सब ला लेके चलो और बढ़िया छत्तीसगढ़ के नाम ला रोशन करो। काबर कि छत्तीसगढ़ बताओ ना खदान है, जी। ओकर हमन कतको संगीत ला हमन निकालबो ना, लेकिन वो अधूरा च रही वो ह। तो एला सब लेके चलो, आगे बढ़ो और बढ़िया ही मोर से ये भाई, है ना? अउ काय बोलूं, जय जोहार भाई। जी, मैम, आप मन हा कीमती समय निकाल के हमन ला समय दे हो, बड़ा सुघर जो है गोठ बात करे हो, अपन कला जीवन के बारे में बताए हो हमर दर्शक संगवारी मन ला, एखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद है। आप मन ला धन्यवाद भाई, और बस ऐसी मोर मौका दे करो, जी। है ना? अउ मोर सही कतनो कलाकार है, जी। है ना? तो सब ला निकालो, सब ला बढ़िया सामने लाओ, अउ पारंपरिक चीज ला, लिखित गीत ला, सब ला अपन आगे बगराओ, और बढ़िया आप मन ला बहुत बढ़िया काम करत हो आप मन ह, है ना? और बहुत बहुत ये भाई धन्यवाद। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के वरिष्ठ लोक गायिका ममता शिंदे जी, जिखर मन सन हमन गोठ बात करेन अउ जानेन इखर कलाकारी के जीवन के बारे में। बहुत कुछ आप मन ला हमर ये इंटरव्यू के माध्यम से जाने के अवसर मिलिस होही। तो संगवारी हो, हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात आप मन ला कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू। अब ये वीडियो ला अधिक से अधिक आप मन शेयर करहू, मया दुलार बनाए रखहू संगवारी हो। आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।